क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म्स। कौनो उपाय न काम करे, सोची ता बुद्धि जम करे। सुनी ले रउआ नामी हई, तंत्र मंत्र के ज्ञानी हई। कादी जादू हमरा पर जिंदगी के दुखवा हट जाए। तावीज बना दी ओझा जी की पूजवा हमसे पट जाए। लाखों के होके भीड़ बाकी हमरे में वो सट जाए। सबके हु घूमे संगे लेके अपन लाभ, हमरो से आप बाबा होत नइखे सवार। ओकरे पायल बाटे हमरो तो दिल हो, बाकी उ हमर तनिको बुझत नइखे फील हो। देदी भभूति हमरा बुद्धि में वो भी पलट जाए। तावीज बना दी ओझा जी की पूजवा हमसे पट जाए। लाखों के होके भीड़ बाकी हमरे में वो सट जाए। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। कई बेर पीछा ओकरा गली में कईनी, ओकरे चक्कर में अपना बाबू से पिटैनी। हमरो पा बाबा तनी करी उपकार हो, ओकरे चक्कर में नीरज पड़ल बा बीमार हो। पानी नजर में अविनाश तम के देख के उ तो हंस जाए। तावीज बना दी ओझा जी की पूजवा हमसे पट जाए। लाखों में होके भीड़ बाकी हमरे में वो सट जाए। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।